हो गए मिलान। चलिए, हमारे बीच मंचस्थ मंडली है सुर संगीता महिला मानस परिवार पोटियाडीह। इनके लिए इतना ही कहूंगा कि हो अंधेरी रात तो दीपक जलाना चाहिए, हो अंधेरी रात तो दीपक जलाना चाहिए, पोंछ कर नयन से नीर मुस्कुराना चाहिए। राम कथा सुनाने आई हैं हमारे बहनें, राम कथा सुनाने आई हैं हमारे बहनें, तो इसके सम्मान में जोरदार ताली बजाना चाहिए, ताली बजाना चाहिए। वैसे तो आप मंचीय नियमों से अवगत हैं, फिर भी आपको अवगत करा दूं कि आपके समक्ष मंच में तीन प्रकाश बिंदु हैं। इनके बारे में मैं इतना कहूंगा कि हरी हरी जीवन की बगिया, हरी हरी जीवन की बगिया, पीला धान की बाली है। हरी हरी जीवन की बगिया, पीला धान की बाली है। लाल जले तो सादर विदाई, अब दूजे की पारी है, अब दूजे की पारी है। लीजिए, इन्हीं बिंदु के साथ, इन्हीं विश्वास के साथ आप सभी को ग्राम मरौद के पावन मंच सादर समर्पित करता हूं। बोलिए पोटिया पाट महाराज की जय। बोल लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। बोल लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। हाथ जोड़ वंदन करो, रखो चरण में शीश। ज्ञान भक्ति मोहि दीजिए, कृपा सिंधु रघुवीर। हे गजानंद गौरी के ललना, अर्जी हे बारंबार, बीच सभा मा पहुँचो देवा, पारत हौं गोहार। रिद्धि सिद्धि तोर संग मा ओ, विघ्न विनाशक हा। सिद्ध करो सब काज हमरो, नमन हजारों हजार, नमन हजारों हजार। बोले गजानंद स्वामी की जय हो। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधारी। बरनौ रघुवर विमल जस, जो दायक फल चारि। बुद्धिहीन तनु जान के, सुमिरौ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरिहु कलेस विकार। बोलिए राजा रामचंद्र की जय। विश्व वंदनीय भारत माता के इकलौतिन बेटी, छत्तीसगढ़ महतारी के गोदी म बसे पावन ग्राम, पावन धरा धाम, ग्राम मरौद म रहवइया जम्मो संत समाज, धर्म के धुरी धारण करइया दशरथ बरोबर इहाँ के सियान मन, ममतामयी, वात्सल्यमयी, करुणामयी मोर महतारी मन, राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न जइसे बड़े भइया मन, सीता उर्मिला मांडवी श्रुतकीर्ति जइसे मोर बड़े दीदी मन, धुर्रा माटी म खेलइया नान्हे नान्हे बाल गोपाल, नीर क्षीर विवेकी, ब्रह्मा विष्णु महेश समतुल्य निर्णायक गण। माइक के माध्यम से, यूट्यूब चैनल के माध्यम से परमात्मा राघवेंद्र सरकार जी के चरण कमल के महिमा के बखान ला दूर दूर तक पहुँचइया भैया जी मन, अउ जतिक जीव जिहाँ तक मोर आवाज पहुँचत हे, आप जम्मो झन के चरण कमल में सुर संगीता मानस परिवार पोटिया डीह के डहार ले बारंबार प्रणाम हे, जय जोहार हे, स्वीकार करिहव। बहुत ही प्यारा से प्रसंग के ऊपर मोला चर्चा करना हे। चौपाई से आदेश देथे बड़े भैया जी कि नारद साप दीन्ह एक बारा, कलप एक तेहि लगी अवतारा। गिरिजा चकित भई सुनि बानी, नारद विष्णु भगत पुनि ज्ञानी। बहुत ही प्यारा, बहुत ही मार्मिक प्रसंग। भगवान श्री रामचंद्र जी के जन्म के कथा अउ जन्म के कारण के ऊपर आप जम्मो झन के बीच में मोला कथा विस्तार से कहना हे, फरिहाना हे ये बात ला कि भगवान के जन्म का कारण से होहे। तो भगवान के जन्म के अनेक कारण बताथे, अउ उही में के एक कारण नारद जी के श्राप से भगवान विष्णु जी ला श्रापित होए रथे, उही श्राप के उद्धार छूटे बर, उही उद्धार छूटे बर आज विष्णु जी महाराज ला रामचंद्र जी के अवतार लेके ये धरा में आना पड़थे। उही बात ला आज सुंदर पार्वती माता जोन हे, ओकर मन में शंका उत्पन्न हो जथे, ओकर मन माने बर तैयार नहीं होय महतारी हो कि नारद, देव ऋषि नारद, जेला आप जम्मो झन जानथो, हम जम्मो झन जानथन कि केवल अउ केवल भगवान के चरण कमल में ओकर प्रीति दिन रात रथे। वोला ना पत्नी से प्रेम, ना पुत्र से प्रेम, काबर कि ओकर तो पत्नी है ही नहीं, पुत्र है ही नहीं। यदि कोई है तो ये सारा संसार ही है। तो अउ काकरो लिए ओला प्रेम नहीं है, केवल अउ केवल भगवान ला ही वह का मानथे, तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरे पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, ये कथे। अउ केवल दिन रात भगवान के नाम के ही जपन वो करत रहिथे। लेकिन का ओकर मन में भी मोह हो सकथे? जेन ह केवल अउ केवल भगवान के चरण कमल से प्रीति रखथे, का ओकर मन में भी मोह उत्पन्न हो सकथे? बिल्कुल हो सकथे। काबर जेन भी जीव आत्मा ये संसार में आहे, मानस प्रेमी संत समाज, वो हर जीव में काम, क्रोध, मद, लोभ कुट कुट के भरे हे, है ना? अउ वइसे तो कहइया मन कहिथे भी कि जब भगवान के भजन सुने ल जाओ, संत के मिलन करे बर जाओ, संत से मिले बर जाओ, तो मोह माया अभिमान ला त्याग के जाओ, है ना? मोह माया अभिमान ला त्यागन को जाइए, तजी मोह माया अभिमान, इतने में प्रभु ना मिले तुलसी झूठ समान। बहुत ही प्यारा बात बताथे दाई हो कि जब हम भगवान से मिले बर जाथन, संत से मिले बर जाथन, भगवान के कथा सुने बर जाथन, तो वो समय में हमला मोह माया अउ अभिमान ला त्याग करके जाना चाहिए कथे। अइसन सुंदर सत्संग के जगह में जब हम आथन, तो मोह माया अभिमान ला त्याग करके जाना चाहिए कथे। केवल अउ केवल राममय हो जाना चाहिए कथे। वो जगह में केवल अउ केवल भगवान के ऊपर आश्रित हो जाना चाहिए, केवल अउ केवल भगवान के चरण कमल में ही प्रीति हमर मन के बने रहना चाहिए कथे। लेकिन का अइसन हो सकथे? का अइसन हो सकथे? कहे बर तो हम सब कहिथन, बार बार कहिथन कि मोह माया ला त्याग करना है, मोह माया ला त्यागो कहिके। लेकिन ये मोह माया के चक्कर में हमला डाले कोन हे? उही परमात्मा हा, उही परमात्मा हा जेन हमला मोह माया के बंधन में डाल दे हे। अउ उही परमात्मा हमला ये बार बार सिखावन देथे कि मोह माया ला त्याग करो, मोह माया ला त्याग करो कहिके। लेकिन ओकर कहे के मतलब का हे दाई हो? वो मोह माया में डाल के हमर परीक्षा लेथे कि का तुम मोह माया से उबर सकथो कि नहीं उबर सको। आज नारद जी के मन में भी ये बात सिद्ध हो गे दाई हो, नारद जी के मन में भी ये बात जागृत हो गे, ओकर मन में भी ये बात के मोह हो गे कि संसार सागर में यदि सबसे बड़े भक्त कोई हे तो मैं हूँ। अब मैं हूँ, ये बात ओकर मन में जब आइस, मैं शब्द जिहाँ आ जाथे, वहाँ पे इंसान के मन में घमंड नाम जागृत हो जाथे। अउ जिहाँ मैं आगे ना, उहाँ जेन घमंड ह अपन घर वासा कर लेथे, तो ओकर से छुड़ाए के भी बहाना भगवान ह जरूर देथे। अउ उही मोहवश नारद जी महाराज जोन हे विवाह करना चाहिस, विवाह करे बर भगवान विष्णु जी के रूप ला उधार मांगिस, लेकिन भगवान जी किहिस कि तोर जन्म काबर होहे? तोर जन्म काबर होहे? ये जग के कल्याण बर होहे, ये संसार के कल्याण बर होहे। यदि ते गृहस्थ जीवन, गृहस्थ आश्रम बिता धर लेबे, तो ये संसार के कल्याण रुक जही नारद। अउ जेन दिन तोला भगवान के आसन के प्राप्ति करना चाहत हस, तेहन इंद्रदेव के आसन के ऊपर तोर नजर ल गड़ियात हस, वो नजर यदि समाहित हो जही, वो नजर गड़ियात हस ते पूर्ण हो जही तोर कामना ह, तो ये संसार के कल्याण रुक जही। काबर तीन लोक 14 भुवन में जय जय राम, जय श्री राम। नारद जी जोन हे वो हरि नारायण के नाम जपन करत हे, वो कार्य रुक जही। अब ये सृष्टि के जोन भगवान के दिए सृष्टि हे, वोकर संचार रुक जही। एकर सेती तो श्री हरि विष्णु जी महाराज राहे महतारी हो, तेन ह नारद जी के मति ला फेर दिस। लेकिन जब ओला परीक्षा मिलिस ना, तब नारद जी महाराज जोन हे, वोकर आत्मा कचोटिस, वोकर आत्मा दुखी हो गे, अउ दुखी मन से उही जगह में नारद जी रहे, तेन ह विष्णु जी महाराज ला श्राप दे दिस कथे कि आज तेहा जेन बेंदरा के रूप मोला देहस, है ना, स्वयंवर सभा के बात हरे दाई हो, जिहाँ जगत मोहिनी के विवाह होत रहे, उही विवाह में शामिल होए बर नारद जी महाराज पहुंच गे रहे। अउ नारद जी महाराज जब पहुंचे रहे ना, तो वोकर भगवान विष्णु जी के रूप मांगे रहे, लेकिन विष्णु जी महाराज जोन हे वो हा, "देत हों तोला मोर रूप" कहिके तो कहि दे रहिस हे, त्रिगुणातीत विष्णु जी महाराज अपन रूप ला देत हों कहिके तो कहि दे रहिस हे, लेकिन जब वो स्वयंवर सभा में जाथे, तो ओकर जग हंसाई होथे, काबर बेंदरा के रूप धारण करे रहय, अउ बेंदरा के रूप ला जब धारण करे रहय, वो सभा से जब अपमानित होके निकलिस, जल में अपन शरीर ला देखिस, अपन मुखौड़ा ला देखिस, अपन मुखमंडल ला देखिस, तो ओकर मुख में वोला झलकिस कि वो वानर के रूप रहय। अउ उही दिन वानर के रूप ला देख करके नारद जी महाराज रहय, तेन ह विष्णु जी महाराज ला श्राप दे दे रहय कि ते जा, आज जिही बेंदरा के रूप मोला दे हस, जेकर वजह से मोर आज जग हंसाई होइस नारद जी, उही बेंदरा भालू तोर काम आही। कब? त्रेता युग में, जब ते साधारण मनुष्य के रूप में जाबे, अउ साधारण मनुष्य के रूप में जाबे, तोर पत्नी तोर से छीन लिए जाही, उही दिन में इही बेंदरा भालू मन हा तोर रक्षा करही, तोर साथ दिही, तब जा करके तेहा तोर पत्नी ला खोज पाबे। उही दिन ले नारद जी के श्राप लगिस दाई हो, अउ नारद जी के श्राप वश भगवान रामचंद्र जी ला त्रेता युग में साधारण मनुष्य के रूप में नर लीला करे बर ये संसार में आना परिस, दशरथ जी के घर में पुत्र बन के। इही करा के कहानी ला मोला आप जम्मो झन के बीच में परोसना रिहिस, परोसना हे आगे। अउ इही बात ला बहुत ही सुंदर ढंग से लेगिस कि गिरिजा अर्थात पार्वती के मन में एक बात उत्पन्न होथे, जेला शंकर जी महाराज ला पूछथे माता पार्वती हा कि हे भोलेनाथ, ये संसार के सृष्टि के रक्षा करने वाला का भक्षक हो सकथे? ये संसार के रक्षा करने वाला नारद जी महाराज के मन में भी मोह उत्पन्न होना मोला तो उचित नहीं लगे कहिके, अगर थोड़ा समझा के बताहू, थोड़ा विस्तार से बताहू, तब मोला समझ में आही किहिस। तो शंकर जी महाराज रहय तेन माता पार्वती ल कथे, का दाई हो, अब एक भजन में जुड़बो। अउ जिहाँ तक मोर आवाज जात हे, आप जम्मो झन ला मैं सादर निवेदन संप्रेषित करंव कि जब तलक है जिंदगी फुर्सत न मिलेगी काम से, अजी जब तलक है जिंदगी फुर्सत न मिलेगी काम से, कुछ घड़ी ऐसे निकालो, प्रेम कर लो मेरे राम से, प्रेम कर लो मेरे राम से, प्रेम कर लो मेरे राम से। तो बिल्कुल अइसने ताली बजात रहू, काबर जब भी मोर बहिनी भजन सुनाथे ना, तो ताली में आप जम्मो झन ला झूमना है। काबर बिना प्रकाश उजाला हो नहीं सकता, बिना प्रकाश उजाला हो नहीं सकता, बिना दिल के दिल वाला हो नहीं सकता। जो न बजाए मेरे राघव के दरबार में ताली, वो मेरे राम का दीवाना हो नहीं सकता, वो मेरे राम का दीवाना हो नहीं सकता। बोल सियावर रामचंद्र की जय। बोल लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। का कहिके आए जगत मा, अउ कामा तैं भुलाए गा। का कहिके आए जगत मा, अउ कामा तैं भुलाए गा। लकड़ी के चेड़ा कस भैया, ये जिनगी ला बिताए गा, ये जिनगी ला बिताए गा। ये दे जिनगी हा वो लागे तरजू के कांटा रे संगवारी। ये दे जिनगी हा वो लागे तरजू के कांटा रे संगवारी। ये दे जिनगी हा वो लागे तरजू के कांटा रे संगवारी। ये दे जिनगी हा वो लागे तरजू के कांटा रे संगवारी। ये दे जिनगी हा वो लागे तरजू के कांटा रे मोर भाई। पाए खुशी मन खिलखिल हांसे, पाए खुशी मन खिलखिल हांसे, दुख के बेरा चौरासी रे मोर भाई। ये दे जिनगी हा वो लागे तरजू के कांटा रे मोर भाई। ये दे जिनगी हा वो लागे तरजू के कांटा रे मोर भाई। जय हो। पांच रतन के बने तोर काया, दुनिया से काली जाबे या। मुट्ठी बांध के आए जगत मा, हाथ पसारे जाबे हो। बड़ भाग्य के बात हे कि परमात्मा हमन ला पांच रतन के काया दिसे। इही पांच रतन के काया ला पाके हमन हा लख चौरासी योनि भटक के मानुष तन ला पाए हन। अउ ये दुनिया में आके मोह माया म भुलाए हन। जेकर कन धन हे, दौलत हे, सोना चांदी महल अटारी हे, ओला भारी अभिमान हे। त कहीं दुनिया ले छोड़ के जाही, त ये धन दौलत सोना चांदी महल अटारी ला मोटरा म बांध के साथ में ले जाही? नी ले जाए भैया, काबर मुट्ठी बांध के आहे जगत मा, अउ हाथ पसारे ही जाबे। पांच रतन के बने तोरे काया, दुनिया से काले जाबे या। मुट्ठी बांध के आए जगत मा, हाथ पसारे जाबे हो। पाए खुशी मन खिलखिल हांसे, पाए खुशी मन खिलखिल हांसे, दुख के बेरा चौरासी रे मोर भाई। ये दे जिनगी हा वो लागे तरजू के कांटा रे मोर भाई। ये दे जिनगी हा वो लागे तरजू के कांटा रे मोर भाई। कंचन जैसे काया ल पाए, पानी के दाग लगाए। हरि भजन गाहूं कहे रे, माया मा कैसे भुलाए। इही कंचन जैसे काया रे बइहा, जेला तोरे महतारी सुघर कंचन जैसे काया दे हे, लेकिन ये माँ बाप के कोई आजकल कदर नहीं करत हे भैया। जब महतारी कन लइका नहीं रहय तो दर दर के ठोकर खाथे, पारा परोसी के बात ल सुनथे तो महतारी ल कैसे महसूस होथे। लेकिन जब वही महतारी ह 9 महीना ले कोख में रखथे, खून के एक एक कतरा ल सींच सींच के बड़े करथे, तब वो दुनिया में आथे। लेकिन दुनिया में आथे अउ दाई ददा ल लाल लाल आँखी काबर देखाथे। इही महतारी बइहा, जे तोला 9 महीना ले कोख में राखिस, ओही कंचन जैसे काया ला तोला दीसे। बेटा अइसे बन कि श्रवण कुमार जैसे, ताकि ये दुनिया में माँ बाप के भारी सम्मान हो। कंचन जैसे काया ल पाए, पानी के दाग लगा। खोजेंव तोला बने बने, कोने मेर जेवरा लुकाय। वाह रे मानुष तन खोजेंव तोला बने बने, कोने मेर जेवरा लुकाय। वाह रे मानुष तन खोजेंव तोला बने बने, कोने मेर जेवरा लुकाय। सुआ नोहे तोर पोसे, एक दिन जाही उड़ाय। सुआ नोहे तोर पोसे, एक दिन जाही उड़ाय। कारण कवच श्राप मोने देना, तैं आ जाना रामा, तैं आ जाना राम। काय अपराध राम पति कीना, तैं आ जाना रामा, तैं आ जाना राम। यह प्रसंग मोहे कहु मुरारी, तैं आ जाना रामा, तैं आ जाना राम। मोने मन मोहे अचरज भारी, तैं आ जाना रामा, तैं आ जाना राम। वाह रे मानुष तन खोजेंव तोला बने बने, कोने मेर जेवरा लुकाय। वाह रे मानुष तन खोजेंव तोला बने बने, कोने मेर जेवरा लुकाय। सुआ नोहे तोर पोसे, एक दिन जाही उड़ाय। सुआ नोहे तोर पोसे, एक दिन जाही उड़ाय। सुआ नोहे तोर पोसे, एक दिन जाही उड़ाय। सुआ नोहे तोर पोसे रे, एक दिन जाही उड़ाय। बोलिए लखन श्री रामचंद्र की जय। कारण कवन श्राप मुनि दीन्हा, का अपराध रमापति कीन्हा। लक्ष्मी मैया जोन हे, वो विष्णु जी भगवान जी ला काबर श्राप मिलिस, ये बात ला आज शंकर जी भगवान ला माता पार्वती पूछत हे, कथे दाई हो, का अइसन ऋषि जेन तपस्वी हे, साधन हे, जेकर पास योग हे, योग शक्ति हे, साधना शक्ति हे, तपस्या शक्ति हे, ओकर मन में मोह उत्पन्न होना, ये कुछ बात जमत नहीं हे स्वामी किहिस। तब तो पार्वती मैया के बात ला सुन के शंकर भगवान कई उदाहरण दिस। ते एक ही बात ला तोर दिमाग में रख डरे हस पार्वती। शंकर भगवान जी बताथे कि एक ही बात ला तोर दिमाग में ते रखे हस नारद जी के प्रति। यहाँ तो नारद ला एक बार नहीं कई बार मोह होहे, एक बार नहीं कई बार मोह होहे। अउ इही बात ला बताथे वो ह कि एक बार के बात ए, जब नारद जी महाराज पहुंचिस कहाँ कथे क्षीर सागर, अउ क्षीर सागर में जब पहुंचिस तो लक्ष्मी मैया सुंदर पाँव दबात रहे कथे दाई हो, अउ लक्ष्मी मैया पाँव दबात रहे कथे, अउ सुंदर आँखी काला मुंद के विष्णु भगवान ह ध्यान में लगे रहे कथे। वइसे भगवान मन तो कभू सुते नहीं कथे, काबर ये संसार भर के जन्म देवइया ए, पालन करइया ए, त नींद कहाँ परही उंकर मन के? कोन ला खाए ल मिलत, कोन ला सुते ल मिलत, कोन ला नींद भर सुते ल नहीं मिलत, कोन ला पेट भर खाए ल नहीं मिलत, तेकर सबो चीज के देखइया रेखइया तो उही मन हरे। त वो मन ह सुतहीच कतका बेर। इहाँ त घर में तीन झन हवन, तिकर मन के मारे हलाकान हो गे हन। वो लइका कर कपड़ा नहीं हे, त वो सियान कर पुस्तक कापी नहीं हे, त अउ कहीं ओ दिहा गाँव जाए रथे, त अइसे होइस, वइसे होइस, दुनिया भर के। त वो मन तो ये संसार के, ये सृष्टि के देख रेख करत हे, पालन पोषण करत हे, त वो मन ह जागृत अवस्था में ही रथे। त एक दिन के बात ए कथे, नारद जी महाराज पहुंचिस कथे क्षीर सागर, अउ लक्ष्मी मैया पाँव दबात रहय, तेला प्रणाम माता किहिस कथे, अउ प्रणाम माता किहिस कथे ना, त का करत हे विष्णु भगवान ह, वो अइसे किहिस कथे, त ये दे कहींच नी करत गा, वो ह काली के मोर सन गोठियात रहिस हे कि ये विश्व में, ये संसार में तीन लोक 14 भुवन में सबसे ज्यादा मोर याद कोन करथे, दिन भर मोर भगवान के नाम ला, मोर नाम ला जपन कोन करत रथे कहिके, उही बात ला एहा कालीच मोर सन गोठियात रहिस हे। हो सकथे, संभावना मोला ये हे कि उहीच बात ला अभी घलो सोचत होही एहा कथे। त नारद जी महाराज पहुंचे रहय तेन कथे, दाई, एमे सोचे बिचारे का बात हे वो? सबसे ज्यादा ए संसार भर में दिन भर गिंजरत रथों मैं हा, अउ गिंजरत रथों त एको कन में खाली नइ रहंव। दिन भर रात भर भगवान के नाम ला मिहीच ह जपत रथों, नारायण नारायण कहिके दिन भर मिहीच ह जपत रथों। त एम सोचे बिचारे का बात हे? वो कथे, नहीं बेटा, वो बात नहीं हे रे। बात अइसन हे कि वो सबसे ज्यादा जेन भगवान के भक्त होही, मोर दिन भर याद करत होही, तेल मैं इनाम दूहूं, अइसे कहिके वो लिस्ट बनात रहिस गा, अइसे कथे। त नारद ह तो फूले नइ समाय वो, ओकर मन ह एकदम गदगद हो जाथे। त पहला नंबर में त मोरेच नाम आही दाई। काबर? जाते पूछ ले दुनिया भर ला, मैं जतका नाम लेथों ततका कोई नी ले, कोई नी ले मोर अतका भगवान के नाम। राम राम नी कहय, ना श्याम श्याम नी कहय, ना नारायण नारायण नी कहय, ना शिव शिव नी कहय। मोर अतका कोई भगवान के नाम नी ले दाई कथे। त अइसे बात हे बेटा, बोलही जानही रे, आँखी ल उघारही त पूछ लेबे कथे। तब तो विष्णु भगवान कथे, वाह रे नारद, अपन आप ला बड़ होशियार समझथस रे तेहा, कहिस आँखी ल बुटरूस ले हेरथे। अउ आँखी ल खोलिस न उघार के देखथे त नारद जी कथे, प्रणाम। जानथे का इनाम देवइया हे त उहीच ला दिही गा, अइसे कहिके। तब देखिस तब पूछथे ओला, हव पिताजी, तेहा हे का कथे लिस्ट बनात कथे तुमन ला, अइसे कथे। त हाँ बनात हँव बेटा, अइसे कथे। तब पहला नंबर में काकर नाम हे कथे। तब पहला नंबर में काकर नाम हे कथस? मैं कइसे बताहूँ? ये संसार भर ला जा खोज के देख ले कथे। त मैं संसार भर में गिंजरत रथों, मोर खोजे के जरूरत नइ हे, मिहीच पहला आहूँ, मिही भर दिन भर नाम लेत रथों कथे। तब तो नारद जी के मोह ला छोड़े बर कथे, नहीं बेटा, ते नाम में पहला नइ हे रे, तोर नाम पहला लिस्ट में नइ हे। लिस्ट में पहला नंबर में नाम हे ना, त वो मरौद गांव में फलाना नाम के इंसान हे, तेकर नाम हे कथे। नाम ले दूहूं त वो काकरो नाम रही त मोला खिसियाहू, तेकर ले नाम नी बताओं ना। त मरौद गांव में फलाना नाम के इंसान हे, तेकर नाम पहला नंबर में हे कथे। त वो बताथे, कइसे गोठियाथस गुरुदेव तेहा कथे, कइसे बताथस भगवान, मोला एको कन समझ नी आय, सबसे ज्यादा मैं नाम लेथों गा तोर, मैं नाम लेथों कथे। त नहीं रे, ते नी लेस, अइसे कथे। त परीक्षा लेके देखहूं मैं हा कथे भगवान हा, ते परीक्षा लेके देख ले, मोर अतका वो हा नाम नी ले तोर, अइसे कथे। त वो किसान के पास भेजथे, वो किसान के पास भेजथे न दाई हो, त किसान रहय तेन हा हल चलाय बर, नांगर ल बिहनिया ले निकाले बर, बिहनिया ले नांगर धर के खेत डहन जाहूं कहिके तैयारी में लगे रथे। अउ जब तैयारी में लगे रथे ना, तब प्रातः काल उठ के धरती मैया को प्रणाम करथे अउ जय श्री राम कहत कहत निकलथे अउ जय श्री राम कहत कहत घर ले निकलथे। सुंदर अपन दैनिक क्रिया से निपट के नांगर ल धरथे, तब फेर भगवान के नाम लेथे, हे भगवान कहत नांगर बइला धर के चल देथे खेत में, नांगर फांदथे, भगवान के नाम लेथे। भरे दोपहरी के बेरा आथे दाई, भोजन करे बर जब रुख के छइहा में बइठथे किसान ह, फेर भगवान के नाम लेथे, हे भगवान, आज चाहे मोर सथरा में नून अउ चटनी ही क्यों ना हो, लेकिन आज मोर भोजन व्यवस्था होइस एकर लिए बहुत बहुत धन्यवाद। भोजन प्राप्त करे के बाद में, भोजन ग्रहण करे के बाद में पुनः धन्यवाद देथे भगवान ला कि हे भगवान, आज मोर पेट भरिस एकर लिए बहुत बहुत धन्यवाद। संझा के बेरा होथे दाई हो, किसान ह नांगर बइला ल धर के घर में आथे अउ जइसे ही घर में आथे, हे भगवान, चाय पानी पीथे, भगवान के नाम लेथे। रतिहा के बेरा होथे, खाए बर बइठथे, फेर भगवान के नाम लेथे। सुते बर जठना में जाथे, फेर भगवान के नाम लेथे। अउ भगवान के नाम लेकर के सुंदर शयन करथे। अउ सोए के बाद में जब वो प्रातः काल उठथे, फेर भगवान के नाम लेथे। आज ये बात ला सब ला देखिस नारद जी महाराज। अउ नारद जी महाराज जब देखिस, तब तो कथे, "वाह, एला त मैं गिनत रहे हंव प्रभु, एहा केवल 10-12 बार ही तोर नाम ला लिस हे, ओकर ले ज्यादा नाम ला मैं हा वाचन करत रथों," कहिस। अउ जब नारद जी महाराज किहिस ना, "ये तो ओकर ले ज्यादा मैं लेथों गा, ये 10-12 बार भगवान के नाम ला लिस, तोर नाम ला लिस," कहिके, तब विष्णु जी भगवान रहय तेन कथे, "अच्छा, एक बात कर, तोरो परीक्षा लुहूं नारद। हव, ले बर ते मोर नाम लेत रथस, लेकिन तोरो परीक्षा लुहूं," कथे। "त ले ना जी, परीक्षा लेबे त ले, हम परीक्षा दे बर नी डर्राथन, ते ले ले परीक्षा," किहिस। अउ ओकर परीक्षा ले बर किहिस ना, त ओला कथे, "ठीक हे, एक गघरी ला धर, अउ एक गघरी में एक गघरी तेल डालत हंव, एक गघरी में एक गघरी तेल ला तोर मुड़ी में बोही, अउ ज्यादा नहीं तो कम से कम 10 मीटर के दूरिहा तक के ते रेंग के देखा," किहिस। अब 1 मीटर के दूरिहा ज्यादा दूर नहीं होय दाई हो, तो 10 मीटर भर रेंग के देखा, अउ इहाँ ले तोला वहाँ रेंगना हे, वहाँ से वापस पुनः आना हे। अउ ध्यान ये रखबे नारद कि जो तोर मुड़ी में मटकी बोहे रहबे, तेमे तेल रही, वो तेल ह एक बूंद छलकना नहीं चाहिए। ध्यान ये बात के रखबे किहिस। त हव, एमे कोन से बड़े बात हे, एला त मैं आसानी से कर लूहूँ किहिस। मुड़ी में तेल ल रखिस दाई हो गघरी में भर के, अउ वो तेल ल रख के नारद जी महाराज ल बोहा दिस। नारद जी महाराज ह गीस बढ़िया धीर लगहा रेंगत, अइस बढ़िया धीर लगहा रेंगत, एक बूंद भी ओकर तेल ह नी छलकिस। नारद जी महाराज पहुंचिस अपन जगह म पुनः विष्णु जी भगवान के पास आके कथे, तेल ला उतारिस धक्का ला करो, देखे भगवान, मैं पास हो गेंव ना, देखे एक बूंद भी तेल नी छलकिस कथे। त ये बता नारद, गेस बढ़िया आयस, एक अतका बेर में मोर के घांव ते नाम लेस बेटा कथे। अतका बेर में मोर के घांव नाम लेस बेटा कथे। ओहो, उहीच ला त मैं नी कर पाएंव प्रभु कथे। त इही बात ला ते सोच ना रे, वो एक गरीब किसान जेन खेत में जात हे, मजदूरी करत हे, परिवार पोसत हे, गृहस्थ जीवन यापन करत हे, पूरा संसार के जिम्मेदारी ओकर ऊपर हे, लेकिन फिर भी वो हा कार्य पूर्ण करते हुए, गृहस्थ जीवन यापन करते हुए मोर नाम ला कम से कम दिन भर में 12 बार तो लेथे ना बेटा। लेकिन तोला तो मैं एक ठन काम सौंपेंव, तोला एक ठन काम सौंपेंव, 10 मिनट के, 10 मीटर के रस्ता ला तोला पार करना हे, अउ उही 10 मीटर के रस्ता ला तेहा नाप के घूम के आयस, तेमे मोर नाम ला भुला गेस बेटा। जरा सोच, वो दिन रात परिवार के कलकल में डूबे रथे, समाज के कलकल में डूबे रथे, लेकिन फिर भी मोर नाम ला याद रखथे बेटा, फिर भी मोर नाम ला याद करथे। त का मैं ओला पहला नंबर के लिस्ट में ओला दर्जा नी दूहूं का, अइसे किहिस। तब तो नारद जी महाराज किहिस कि वास्तविक में भगवान आज मोर आँखी ल ते खोल देस, मोला वास्तविक में मोह हो गे रिहिस हे, मोर मन में मोह जागृत हो गे रिहिस हे कि ये संसार में सबसे बड़े भक्त हूँ, अनन्य भक्त हूँ तो मैं ही हूँ कहिके। लेकिन आज मोला पता चलिस कि वो अनन्य भक्त मैं नहीं हूँ, बल्कि एक गरीब किसान हे, जेन कतको बुता काम करथे, फिर भी भगवान के नाम ला याद रखथे कहिके। तब आगे अउ का कथे बाबा जी महाराज, आवा एक भजन के बाद में जुड़बो दाई हो। बोल सियापति रामचंद्र की जय। बोल लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। अजी सुमर सुमर के नाम लगा ले, सुमर सुमर के नाम लगा ले। ओ समय हा बीतत जावत हे, कोन जनी काली का होही, एला कोनो नइ जानत हे। सही बात हे भैया, अभी तो परमात्मा के दरबार में बैठ के कम से कम परमात्मा के नाम ल सुनत हो, लेकिन कौन से बेरा में कौन सी विपत्ति आही तेकर कोई ठिकाना नहीं है। बोले लखन सिया रामचंद्र की। ये गवा गे राम पाँच रतन की माला। ई गवा गे राम पाँच रतन की माला, ई गवा गे राम पाँच रतन की माला, ई गवा गे राम पाँच रतन की माला, ई गवा गे राम पाँच रतन की माला। साधु रंगे रंगे भिखारी, साधु रंगे रंगे भिखारी, बड़े मोती की माला राम। ई गवा गे, ई गवा गे, ई गवा गे राम, पाँच रतन की माला, ई गवा गे राम। जपत रहिथस भोला। सती कहे प्रभु राम राम जपत रहिथस ना, ना, ना। सती कहे प्रभु राम राम जपत रहिथस ना, ना। उही राम कोन स्वामी तेला बता दे तैं तो ना। उही राम कोन स्वामी तेला बता दे तैं तो ना। सती कहे प्रभु राम नाम जपत रहिथस ना, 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 ना। सती कहे प्रभु राम नाम जपत रहिथस। ये भोला, ये राम कोन स्वामी तेला बता दे तैं तो ना। ये राम कोन स्वामी तेला बता दे तैं तो ना। सही सहाय सब सिय रामा, रामा भजो सिय रामा। मनहारी मन मैन हो रामा, रामा भजो सिय रामा। रहि से जान मुनि जन संते, रामा भजो सिय रामा। कही छुटी आरत बेना हो, रामा भजो सिय रामा। जगत पिता दुनिया के स्वामी कहत रहिथस ना। जगत पिता दुनिया के स्वामी कहत रहिथस ना। उही राम कोन स्वामी तेला बता दे तैं तो ना। उही राम कोन स्वामी तेला बता दे तैं तो ना। मैं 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 बता दे तैं तो ना। उही राम कोन स्वामी तेला बता दे तैं तो ना। बोलिए लखन श्री रामचंद्र की जय। सहित सहाय सबित अति मानिहारी मन मैन। गहसि जाय मुनि चरण तब कही सुटि आरत बैन। नारद जी महाराज के मन में आज तप करे के मन होइस अउ नारद जी महाराज जौन हे वो हा तपस्या में बैठ गे कथे। अउ तपस्या करे के ओकर एक ही उद्देश्य रहे कथे, इंद्रदेव के जौन सिंहासन हे, आज इंद्रदेव के मन में ये भाव जागृत हो गे कथे कि जैसे ही नारद मुनि जौन हे वो सब भगवान ला प्रकट करही, सब भगवान ला प्रसन्न करही, तैसने ही मोर राज सिंहासन ला मोर ले छीन लिही। एकरे बर ये हा भगवान के भक्ति म लगे हे कहिके, अउ ओकर भक्ति ला छोड़ाए बर, काम ला जागृत करे बर कामदेव ला भेजिस। जिहां बैठे रहे नारद जी महाराज तप में, वो तप ला भंग करे बर भेज दिस कथे, लेकिन का मजाल नारद जी महाराज के तपस्या भंग होय। नारद जी महाराज घोर तपस्या में लगे रहय, योग में लगे रहय, साधना में लगे रहय, अउ जतका भी देवता हे, वो सब जतका भी इंद्र के सिंहासन के रक्षा करने वाला हे, वो सब के सब जाय अउ जा करके ओकर तप ला भंग करे बर, साधना ला भंग करे बर प्रयास करिन कथे। लेकिन कोई के कोई ओकर तप ला भंग नइ कर सकिस कथे। अंत में कामदेव जे रहय, तेन ह नारद जी के पास में चल दिस कथे अउ चरण वंदन करिस कथे कि मैं आपके तप ला मैं डिगा नइ पाएंव, तप से आप ला हटा नइ पाएंव, छोड़ा नइ सकेंव कहिके। अब जब वो ह प्रणाम करिस दंडवत, तब तो नारद जी महाराज ला विश्वास होगे कथे। नारद जी महाराज रहय, तेन अपन आप में अहम के भाव ओकर अंदर आगे कथे कि आज मैं हा काम रूप ला भी जीत डलेंव कहिके। अउ जब ओकर मन में अहमता के भाव आगे ना, तब वो सबसे पहिली गीस कथे भगवान जी के पास में, अउ भयउ न नारद मन कछु रोसा, कहि प्रिय बचन काम परितोषा, नाइ चरन सिर आयसु पाई, गयउ मदन तब सहित सुहाई। अउ कामदेव जोन हे वापस होगे, अउ ये डहर नारद जी के मन में घमंड के भाव जागृत होगे, मोह होगे, मद होगे। अउ सही बात हे, मद होना कोई बड़े बात न हो, हमला भी मद हो जाथे। कई बार अइसे होथे, जब छोटे से पद पा के बाद में आदमी के अहम के भाव आ जाथे, ओकर अंदर घमंड के भाव आ जाथे। अउ ज्यादा से ज्यादा इंसान ला का चीज के घमंड हे कि त सबसे ज्यादा घमंड, कोनो ला रूप के घमंड हे, कोनो ला गुण के घमंड हे, कोनो ला धन के घमंड हे, कोनो ला जन के घमंड हे। इही तो घमंड के कारण बने हे ना। अउ जेन कारण बने हे, वो कारण ह कोई गलत कारण नो हे। अउ जेन मैं कथों घमंड होही, अउ घमंड काबर नहीं होना चाहिए? काबर जेन चीज ला प्राप्त करबे ना, ओकर लिए घमंड होना स्वाभाविक बात हे। लेकिन अइसन चीज के लिए घमंड करना, अइसन चीज के लिए घमंड करना, जेन ला हम मेहनत करके प्राप्त करे हन, रात दिन मेहनत करे हन, सफलता प्राप्त करे हन, ओकर लिए घमंड करो तो वो भी समझ में आथे। लेकिन कुछ अइसे चीज हे जेन ला भगवान ह हमला वरदान के रूप में दे रथे, जेकर लिए हम कुछ मेहनत नहीं करे हन, ओकर लिए घमंड करथन, ये कोई शोभा नहीं दे ये बात ह, है ना? तो नारद जी महाराज के मन में आज मोह हे, अउ ये संसार में जतका भी जन्म लेके आहन, हर जीव में यदि सत्ता स्थापित हे तो काकर? परमात्मा के। यदि हम जोन भी कार्य करत हन, वो कार्य ला कराने वाला कोन हे? परमात्मा हे। अउ जेन परमात्मा हा हमला जइसन आदेश देथे, उही आदेश के पालन करते हुए तो हम हा अपन जीवन में हर कार्य ला करत हन। अब जब हमन जोन कार्य करत हन, ओकर आदेश देने वाला परमात्मा हे, तो एमे हमर मन के पास में घमंड करे के कहाँ से बात आ जाथे? का यदि मोर द्वारा कोई अच्छा कार्य किए जात हे, तो ओकर फल भगवान ला मैं मान सकथों, ओकर कारण मैं भगवान ला मान सकथों, जेन परमात्मा ह मोला जन्म दे के संसार में भेजे हे। लेकिन नहीं मानस प्रेमी संत समाज, अइसे नहीं होय। अइसे होथे का कि कुछ भी कार्य मोर द्वारा हो जाथे तो मैं ओकर श्रेय परमात्मा ला देंव, अइसा नहीं होय। अइसे जरूर हो जाथे कि यदि हमर से कोई अच्छा काम हो जाथे ना, तो वो जगह में हम अड़ के जरूर कथन कि ये काम ला मैं करे हों, देखो ये काम मोर द्वारा होइस। लेकिन यदि कोई अनुचित कार्य हो जाथे ना, तो ओकर लिए हम भगवान ऊपर थोप देथन, ओकर लिए जिम्मेदार भगवान ला थोप देथन। का कथन? ये भगवाने ह उसने हे गा, करम तो मैं करत हों, मोर किस्मत ला भगवान ह बिगाड़त, तेल मैं का करहूँ? होथे ना अइसने? होथे। कोई भी गलत काम हो जाथे, कोई भी अनुचित कार्य हो जाथे, जेन हमर जीवन के लिए हमला उपयोगी नहीं लगे ना, अउ वो कार्य हो जाथे, तो हम माथ धर के कथन दाई हो कि कइसे करबे गा, मोर करमे में नहीं हे, काम तो करत हों मैं ह, लेकिन मोर कर्म दोषी हे, जेन कर्म हे ओकर वजह से मोला बार-बार असफलता के मुंह देखना पड़त हे। अउ उही जगह में कोई एक ठन काम यदि कर देथन, तो वो जगह में भगवान ला पीछे छोड़ देबो। मैं हा भैया अतका बड़े भव्य रामायण मंच के जोन आयोजन होत हे ना, ओकर पूरा संचालन कर्ता मैं हूँ। मोर बिना हमर गांव पत्ता नहीं हले। पूरा 4 महीना होगे मैं जागत हंव तेहा, दिन रात मेहनत करत हंव। उहाँ चंदा वसूले ल गे हंव, ओ पंडाल वाला ल फोन लगाए हंव, ओ माइक वाला ल फोन लगाए हंव, ओ मंडली वाला ल फोन लगाए हंव, तब जाके आज ये मंच हा सजिस हे। हम एक पल के लिए अइसन नइ कहन कि भगवान के कृपा होइस, भगवान के मर्जी होइस, तब जाकर के अतका बड़े आयोजन होइस कहिके, है ना? एक पल के लिए नइ कहन। मैं भी अइसने कहे ल धर लेथंव कई बार। घमंड आना स्वाभाविक बात हे, मनुष्य के जीवन में घमंड आना स्वाभाविक बात हे। ये मोरो जीवन में आथे। कई बार हमन अतना झन चलत चलत में कई बार हमी मन हो जथन, कहे ल धर लेथंव मिही हा, वाह, मोर बिना तुमन कइसे करहू तेला देखथंव, जाव गाड़ी में सब झन बइठ जाव। अउ सही बात हे, मोर बिना कइसे जाही गा? गवइया चल दिही, बजइया चल दिही, त मैं रामायण पढ़इया नइ जाहूं, त कइसे जाही? लेकिन मैं एक बार ये भी नइ सोचंव कि वो भगवान के कृपा हे अउ आप मन के दया हे कि भगवान के, परमात्मा के ये कथा सार ला टूटी फूटी वाणी में सुनाए बर, टूटी फूटी वाणी में कहे बर अलवा जलवा आ जाथे, तेहा परमात्मा के कृपा हे दाई हो, आप मन के दया हे, जेन भगवान के ये गाथा गाए के मौका मिल जाथे, अवसर मिल जाथे। तो नारद जी महाराज ला भी इही बात के मोह हो गे। वो एक पल के लिए नइ सोचिस दाई हो कि आज कामदेव ला जीते के मोर कर शक्ति हे, ओकर पीछे मोर श्री नारायण जी के मर्जी हे, तब जाके मैं काम ला जीते हंव, कामदेव ला जीते हंव कहिके ओकर मन में घमंड छा गे, ओकर मन में अहमता के भाव आ गे कि आज मैं कामदेव ला जीत डरेंव। अउ जिही बात ला कोनो ल मत बताबे कहिन नहीं, उहीच बात ला सब झन ला बता डरथे। अउ जे बात ला हम छुपात हन कबो नहीं दाई हो, तिहीच बात ला ये संसार वाले मन कइसे करके जान डारथे। अउ जानही तेकर पीछे कुछ ना कुछ जरूर कारण रही। हम ह थोड़ा बहुत भी यदि बताबो तभे जानही। आज नारद जी महाराज ला बार बार समझात हे, बार बार समझात हे, लेकिन कोई ल ते मत बताबे कि कामदेव ला ते जीते हस कहिके। लेकिन नारद जी के मन ला तो देखो, नारद जी का कथे, "वाह रे देखमरहा भगवान हो, मोर बर तुमन ला देखमरी छा गे हे, आई? तीनों लोक 14 भुवन में तुहरेच मन के पूजा होत रहे, रात दिन की तुमन मरत रथो, ब्रह्मा विष्णु अउ महेश। आज मैं कामदेव ला जीत डरे हों, ते बात ला मैं ह खुशी के बात हे, मैं सब झन ला बताहूं कहत हों, त तुमन कोनो ला मत बताहू कहत हो।" अउ ये समझ समझ के बात रथे दाई हो, समझ समझ के बात रथे। कोनो बार, कई बार अइसे होथे ना, जब हम काकरो भलाई के लिए भी मरत रथन, भलाई के लिए भी ओला सलाह देबो ना, देखो तुंहर घर 2 एकड़ खेत हे बहिनी, एक आध कन करजा बोड़ी हवे कथस, खेत खार ला मत बेच बहिनी, अलवा जलवा करके उधार बाढ़ी म चला ले नी, नून चटनी सन खा के खेत खार ला मत बिगाड़ो, अइसे कही कोनो कहि दिही नी, त ओतका बेर हम का कबो, देखे हमर पहिरई ओढ़ई जलत हे, खेत खार ला बेचन चाहे कहीं करन, हमर लोग लइका हे तेकर हमला चिंता नइ होही, तेमे हमला सलाह देवइया आहे कही। बढ़िया बात भी बताबे तभो ले ओला खराब ही लगही। समझ समझ के फेर रथे। नारद जी महाराज के मन में भी उही समझ के फेर हो गे हे। नारद जी महाराज ला भगवान मन बार बार कथे, समझात हे कि कोई ला मत बता ते ह कहिके, लेकिन नारद जी महाराज तो मोह के परे हो गे हे, ओकर मन में तो मोह जागृत हो गे हे, त वो बताना चाहत हे। जेन तप करे हे, वो तपस्या में जीत हासिल करे हे, ओला वो बताना चाहत हे। अउ इही जगह ला आगे कइसन बताही दाई हो, आवव एक छोटे से प्यारा से भजन में जुड़बोन। बोल सियापति रामचंद्र की जय। जय। बोल लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। जगमग जगमग हो, हो, हो। जगमग जगमग हो। जगमग जगमग हो, बरी दियना मोरी दाई वो, बरी दियना दाई वो तोरे दुआर। जगमग जगमग हो, बरी दियना मोरी दाई वो, मोरी दाई वो, दाई वो तोरे दुआर। जगमग जगमग हो, बरी दियना मोरी दाई वो, बरी दियना दाई वो तोरे दुआर। चलो महतारी मन ताली बजाना है दोनों हाथ से। दम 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 मांदर बजत हे दे, मांदर बजत हे दे, दाई वो, दाई वो तोरे दुआर। दम बोलिए आदिशक्ति भवानी की जय। बोलिए लखन श्री रामचंद्र की जय। नारद जी भगवान कामदेव ला जीते हों कहिके ना, ओकर मन में सहन नहीं होत रहय, कोन ला बताओं, कोन ला नहीं बताओं कहिके। तब वो विचार करथे, सबसे पहले मोला जाना चाहिए कहाँ? शंकर भगवान के घर में। काबर? सब देवों में त्रिलोक विजेता शंकर भगवान जेन हे, जेन ह त्रिकालदर्शी हे, भूत भविष्य वर्तमान सबला जानने वाला हे। आज मोला शंकर भगवान के पास में जाना चाहिए। देवादिदेव महादेव, जेन ला हम सब झन जानथन दाई हो, आज भी बहुत ओकर पूजा होथे। सबसे ज्यादा पूजा शंकर भगवान के होथे ना। अउ उही शंकर भगवान के बात ला याद आथे, एक लोटा जल और सभी समस्याओं का हल कथे तिही, है नी। त हमर शंकर भगवान अतका भोला भाला हे कि एक लोटा जल में भी वो प्रसन्न हो जाथे, अउ कहींच नी चढ़ाबे तब ले। अउ भोला भाला कहाथन त हाँ, बने बने के बेर भोला, अउ कहूँ बिगड़ गे तब भाला बन जाथे। एकरे सेती ओला भोला भाला किहिस वो। त सबसे पहिली ना नारद जी महाराज हा चल दिस कथे कैलाश पर्वत में, अउ कैलाश पर्वत में सुंदर भगवान के रामचंद्र जी के नाम जपत बइठे रहय कथे, डमरू त्रिशूल धर के शंकर भगवान। तब माता पार्वती ल किहिस कथे, "प्रणाम महतारी," कहिके, "उठा न दाई भगवान ला," वो कहे कथे, "त नी उठाओं बेटा, मोला डर लागथे रे," अइसे कहे कथे। अब सही बात हे वो, जप तप में बइठे उठा दिही त भड़क जाही, ओकरे बर ते कइसे करथस पार्वती कहिके। त उठा न दाई, मैं कहीं काम लेके आ हूँ वो, कहे, "नी बेटा, मोला डर लागथे रे उठाए बर," अइसे कहे कथे। नी उठास वो, तब तोर रहत ले मैं थोरे उठा डरहूँ दाई, अउ नी रहते त भले चिल्लातेंव वो, अइसे कथे। त नी बेटा, मोला डर लागथे, मैं नी उठाओं रे कथे। एक कन रुक के देख लेथों दाई, मोला एक ठन विशेष बात करना हे प्रभु शंकर जी महाराज से कथे। त नी उठाओं बेटा, मैं हा एक कन भले इंतजार कर ले कथे। एक कन रुकथे, उथुल पुथुल ओकर मन होत रथे, कतका बेर बताओं ये बात ला, कतका बेर बताओं ये बात ला कहिके। अउ जब कतका बेर बताओं, कतका बेर बताओं कहत रथे नी, ततका बेर तो शंकर भगवान रहे तेन आँखी ल एक कन उघारथे दाई हो। अउ जइसे ही आँखी ल उघारथे तब बड़ा खुश होही कहिके वो, जानत हस भगवान, ते कहीं सुने हस भगवान, अइसे कथे। अब वो सब बात ला तो वो कामदेव बता डरे रहय कि तप में बइठे रहय, ओकर तप ला कोई डिगा नी सकिस कहिके। तब ले शंकर भगवान कथे, "नी जानों मैं त कहींच ला रे," अइसे कथे। त ते नी जानस, ले मिही बता देथों, मैं तो वहाँ काम ला जीत डरे हूँ भगवान, अइसे कथे। अच्छा, ते काम ला जीत डरे बेटा? हाँ। तब तो शंकर भगवान कथे, "ठीक हे बेटा, मोला बताए ते बताएस, ते विष्णु भगवान ला मत बताबे रे," अइसे कथे। "मोला बताएस ते बताएस, विष्णु भगवान ला मत बताबे," कथे। अउ सही में जिहिच बात ला मत बताहू कबे ना, उहिच बात ला बताथे दाई हो। एक दिन के बात हे कथों का, एक दिन के बात हे, हमरेच घर के बात हे वो हा। मैं कहे रहूं, कहीच बात ला मत बताहू ना, हमर घर के बात ला कहिके। तब कहीच बात ला मत बताहू कहाँ, बिहान दिन पड़ोसी पूछथे, "हव बहिनी, तुँहर घर अइसे अइसे होइस या?" अई तोला कोन बताइस या? सुने हन त कहत हन कथे। तइसनेच बात हे, अब हमन घर भर के चेताथन मत बताव कहिके, त ओला कोन बता डरे हे, त अगवा जान डरे हे। ओ हम उहिला पूछत हव, बहिनी, अइसे अइसे होइस या कहिके। तइसनेच बात हे, त नारद जी के मन में नहीं, वो बात रहिस हे, जेन ला वो बताना चाहत रहिस हे, वो कइसनो करके बताव कहिके पहुंच गे शंकर जी के पास, शंकर जी ला बता डरिस। अउ शंकर जी ओला किहिस कि बार बार बिनहु मुनि तोही, जिमि यह कथा सुनायहु मोही। अउ तिमि जनि हरेहि सुनावहु कबहु, चलेउ प्रसंग दुरायहु तबहु कथे। अउ ते एको कन मत बताबे, अउ दूसरा भगवान मन ला, विष्णु ल खास करके मत बताबे किहिस। अउ मत बताबे किहिस ना, तब तो कथे ओहा, देखे, एकर देखमरीपन ला, मोर बड़ई ल देख के देख नी सहिहारत हे मन ला, अपनेच मन बड़े बने रहन कथे गा, अइसे किहिस। अउ नारद जी महाराज रहय तेन विष्णु भगवान कर चल दिस कथे बताएच बर। अउ पीला बत्ती के संकेत हमन ला मिल गे हे दाई हो। अउ जाबो दूसर पारा, है नी? तो आवव अंतिम भजन में जुड़ना है। बोले सियापति रामचंद्र की जय। बोल लखन श्री रामचंद्र शंकर हरि ओम। अजी दाई ददा की सेवा कर ले, दाई ददा की सेवा कर ले, ओ गुरु की कर ले ध्यान। एक घड़ी सत्संग कर ले। मिल जाही तोला भगवान। सही बात हे। कहाँ जाबे गंगा काशी, कहाँ जाबे तीरथ धाम, कहाँ जाबे गंगा काशी अउ कहाँ जाबे तीरथ धाम। सत्संग के छइहा म बइठे मोर भाई बहिनी हो, तो भजले हरि के नाम, भजले हरि के नाम। कहाँचो जाए के जरूरत नइ हे। जेन परमात्मा के नाम आप मन के गांव में होवत हे, कम से कम उही परमात्मा ला जप लेव, तो जिंदगी के नैया हा उद्धार हो जाही। आओ, ए मानस के गंगा में डुबकी लगाओ अउ परमात्मा के नाम में एक बार जोरदार जयकारा जरूर लगाओ। बोली लखन श्री रामचंद्र की जय। ये लहर मारी मानस गंगा, हाय, ये लहर मारी मानस गंगा, डुबकी लगा ले चारों धाम हवय। ये लहर मारी मानस गंगा, डुबकी लगा ले चारों धाम हवय। ये लहर मारी मानस गंगा, डुबकी लगा ले चारों धाम हवय। ये लहर मारी मानस गंगा, डुबकी लगा ले चारों धाम हवय। लहर मारी, लहर मारी, मारी लहर लहर। लहर मारी, लहर मारी, मारी लहर लहर। ए लहर मारी मानस गंगा, डुबकी लगा ले चारों धाम हवय। ए लहर मारी मानस गंगा, डुबकी लगा ले चारों धाम हवय। जय हो। चार दिन के, आहा, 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 आहा। चार दिन के जगर बगर माया के बजार, दीदी माया के बजार। चार दिन के जगर बगर माया के बजार, दीदी माया के बजार। परिचय बर रत नइये राम नाम धार, दीदी राम नाम धार। परिचय बर रत नइये राम नाम धार, भैया राम नाम धार। ज्ञान मूली की सतसंगा, हाय। ज्ञान मूल की सतसंगा, डुबकी लगा ले चारों धाम हवय। ये लहर मारे मानस गंगा, डुबकी लगा ले चारों धाम हवय। लहर मारे, लहर मारे, मारे लहर लहर। लहर मारे, लहर मारे, मारे लहर लहर। लहर मारे मानस गंगा, डुबकी लगा ले चारों धाम हवय। लहर मारे मानस गंगा, डुबकी लगा ले चारों धाम हवय। लकर धकर, आहा, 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 आहा। लकर धकर बांध डरे माया के गठान, दीदी माया के गठान। लकर धकर बांध डरे माया के गठान, दीदी माया के गठान। गंगा जमुना मथुरा काशी वेद अउ पुराण, दीदी वेद अउ पुराण। गंगा जमुना मथुरा काशी वेद अउ पुराण, दीदी वेद अउ पुराण। दोहा सोरठा छंद प्रसंगा, हाय। दोहा सोरठा छंद प्रसंगा, डुबकी लगा ले चारों धाम हवय। ए लहर मारे मानस गंगा, डुबकी लगा ले चारों धाम हवय। ए लहर मारे मानस गंगा, डुबकी लगा ले चारों धाम हवय। ए लहर मारे मानस गंगा, डुबकी लगा ले चारों धाम हवय। सारी लोरी रे लोरी रे लोरे ला, सारी लोरी रे लोरी रे लोरे ला। सारी लोरी रे लोरी रे लोरे ला, सारी लोरी रे लोरी रे लोरे ला। छत्तीसगढ़ी धान के कटोरा, हमरे छत्तीसगढ़ी धान के कटोरा। पानी आवे झुरी झुरा रे, पानी झुरी आवे झुरा रे, गादिया ना झाल पारा, मोहरी बाजते सरैया, मोहरी बाजते सरैया रे, मोहरी बाजते सरैया रे, झालिया ना झाल पारा, मोहरी बाजते सरैया। सारी लोरी रे लोरी रे लोरे ला, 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 सारी लोरी रे लोरी रे लोरे ला। बोल लखन श्री रामचंद्र की जय। कइसे, बने नइ लागिस का तुमन ला?